انگریزی زبان کا لفظ ایپیکیورین اپنی اصل حقیقت سے اس قدر دور نکل چکا ہے کہ آج اسے پہچاننا تقریباً ناممکن معلوم ہوتا ہے۔ آج جب ہم یہ لفظ سنتے ہیں تو ہمارے ذہنوں میں پرتعیش زندگی، مہنگی شرابوں، نفیس جام و مینا اور دنیا کے نایاب ترین اجزاء سے تیار کردہ شاہانہ کھانوں کا تصور ابھرتا ہے۔ یہ لفظ اب نفاست اور بے پناہ لذت کے لیے ایک استعارے کی شکل اختیار کر چکا ہے، جسے لگژری ہوٹل اور لائف اسٹائل میگزین اپنی برانڈنگ کے لیے استعمال کرتے ہیں۔ لیکن حقیقت یہ ہے کہ ہر بار جب یہ لفظ اس معنوں میں استعمال ہوتا ہے تو یہ اس عظیم انسان کے بارے میں ایک تاریخی جھوٹ کو دہراتا ہے جس نے اسے یہ نام دیا۔ ایپیکورس وہ شخص تھا جو اپنی پوری زندگی صرف روٹی اور پانی پر گزارتا تھا، اور اس کے اپنے الفاظ میں پنیر کا ایک چھوٹا سا ٹکڑا اس کے لیے کسی شاہانہ عید سے کم نہ تھا۔ وہ معمولی لباس پہنتا، مادی دولت سے دور رہتا اور اپنا زیادہ تر وقت ایتھنز کے مضافات میں ایک سادے سے باغ میں اپنے دوستوں کے ساتھ گزارتا تھا۔ وہ عیاشی کا نہیں بلکہ آزادی کا فلسفی تھا، جس کا مقصد انسان کو ان خوف سے نجات دلانا تھا جو اسے ذہنی طور پر مفلوج کر دیتے ہیں۔ ایپیکورس کو سمجھنے کے لیے اس دور کی بے یقینی کو سمجھنا ضروری ہے جس میں اس نے آنکھ کھولی۔ 323 قبل مسیح میں سکندر اعظم کی موت کے بعد یونانی دنیا سیاسی طور پر بکھر رہی تھی۔ عظیم سلطنتیں ٹکڑوں میں بٹ رہی تھیں اور پرانی شہری ریاستیں تباہ ہو رہی تھیں۔ جنگوں اور فتوحات کے اس طوفان میں لوگ ایک ایسی پناہ گاہ کی تلاش میں تھے جو بیرونی حالات سے متاثر نہ ہو۔ ایسے میں ایپیکورس نے ایک ایسا فلسفہ پیش کیا جو مادی لذتوں پر نہیں بلکہ ذہنی قلعہ بندی پر مبنی تھا۔ اس نے سکھایا کہ کائنات کی بنیاد ایٹموں اور خلا پر ہے، جہاں کوئی دیوتا انسانی معاملات میں مداخلت نہیں کرتا۔ اس نے لوگوں کو سکھایا کہ بجلی کا گرنا یا زلزلوں کا آنا دیوتاؤں کا غصہ نہیں بلکہ قدرتی مادی عمل ہے۔ اس طرح اس نے لوگوں کے دلوں سے توہم پرستی اور غیر مرئی طاقتوں کا وہ خوف نکال دیا جو انہیں تاحیات بے چین رکھتا تھا۔ ایپیکورس نے ایک باغ قائم کیا جو اس کا فکری مرکز بنا۔ یہ قدیم یونان کا پہلا ادارہ تھا جہاں سماجی رتبے کی کوئی قید نہ تھی۔ یہاں خواتین اور غلاموں کو بھی وہی مقام حاصل تھا جو آزاد مردوں کو میسر تھا۔ اس کے نزدیک خوشی کا مطلب عیاشی نہیں بلکہ اٹیریکسیا یعنی گہرا قلبی سکون تھا۔ اس نے خواہشات کی درجہ بندی کی اور بتایا کہ جو چیزیں فطری اور ضروری ہیں جیسے روٹی، پانی اور سچے دوست وہ حاصل کرنا نہایت آسان ہے، جبکہ شہرت، طاقت اور بے پناہ دولت وہ خواہشات ہیں جن کا کوئی خاتمہ نہیں اور جو انسان کو کبھی سکون نہیں لینے دیتی۔ اس کا سب سے بڑا پیغام موت کے خوف کے خلاف تھا۔ اس نے کہا کہ جب ہم موجود ہیں تو موت نہیں، اور جب موت آتی ہے تو ہم باقی نہیں رہتے۔ اس لیے موت سے ڈرنا ایسا ہی ہے جیسے کسی ایسی چیز سے ڈرنا جو کبھی آپ کو محسوس ہی نہیں ہوگی۔ سوال یہ پیدا ہوتا ہے کہ سادگی کا یہ فلسفی تاریخ میں عیاشی کا استعارہ کیسے بن گیا؟ یہ کوئی اتفاقی حادثہ نہیں تھا بلکہ ایک شعوری سازش تھی۔ ایپیکورس نے اپنی زندگی میں 300 سے زیادہ کتابیں لکھیں، لیکن مذہبی اور سیاسی حکام نے اس کے خیالات کو اپنے اقتدار کے لیے خطرہ سمجھا اور ان کتابوں کو تقریباً مکمل طور پر مٹا دیا۔ انہوں نے ایپیکورس کے اس جملے کا غلط مطلب نکالا کہ لذت ہی سب سے بڑی بھلائی ہے۔ انہوں نے اس لذت کو جسمانی عیاشی اور شکم پرستی سے منسوب کر دیا تاکہ عوام اس کے انقلابی نظریات سے دور رہیں۔ صدیوں تک ایپیکورس کا نام ایک گالی کے طور پر استعمال ہوتا رہا، یہاں تک کہ عیسائی دور میں اسے جہنم کا حقدار قرار دے دیا گیا۔ لیکن سچائی کو زیادہ دیر تک دفن نہیں رکھا جا سکتا تھا۔ 1417 میں ایک اطالوی عالم پوجیو نے ایک پرانے مٹھ کے کتب خانے سے لکریٹیس کی ایک قدیم نظم دریافت کی جس میں ایپیکورس کا فلسفہ محفوظ تھا۔ اس ایک دریافت نے یورپ میں نشاطۂ ثانیہ اور جدید سائنس کی بنیاد رکھی۔ جدید سائنس کے بانیوں نے کائنات کو مادی بنیادوں پر سمجھنے کا طریقہ ایپیکورس سے ہی سیکھا۔ یہاں تک کہ تھامس جیفرسن نے جب ارریکی اعلان آزادی میں خوشی کی تلاش کا جملہ لکھا تو وہ دراصل ایپیکورس کے اسی باغ کی ترجمانی کر رہا تھا، کیونکہ وہ خود کو ایپیکیورین کہتا تھا۔ آج کی جدید نفسیات بھی ایپیکورس کے انہی اصولوں کی تصدیق کرتی ہے کہ ہماری تکلیف کا سبب بیرونی واقعات نہیں
बल्कि हमारे जहन के वो गलत अकायद हैं जिन्हें हमने सच मान रखा है। एपिकोरस की कहानी हमें बताती है कि एक मुकम्मल जिंदगी के लिए बहुत कम चीजें दरकार होती हैं, और वो चीजें मादी नहीं बल्कि फिक्री और समाजी है। दोस्ती, सादा जिंदगी और बेजा खौफ से आज़ादी वो उसूल हैं जो 2300 साल पहले भी सच्चे थे और आज भी इंसानी निजात का वाहिद रास्ता मालूम होते हैं। एपिकोरस का बाग अब मिट चुका है, लेकिन उसकी खुशबू आज भी उन लोगों के जहनों में मौजूद है जो सादगी में अजमत ढूंढते हैं। हक़ाइक़ की खोज और तारीख के ऐसे ही छुपे हुए औराक को आपके सामने लाना ईस्टर्न टाइम्स न्यूज़ का मिशन है। अगर आपको ये तारीखी सफ़र पसंद आया तो ईस्टर्न टाइम्स न्यूज़ के यूट्यूब चैनल @ETN Hindi 24 को ज़रूर सब्सक्राइब करें ताकि इल्म और आगाही का ये सिलसिला जारी रहे। सच्चाई की पहचान और मुस्तनद तज्ज़ियों के लिए हमारे साथ जुड़े रहें। एपिकोरस के फ़लसफ़े के गहरे और इल्मी पहलुओं को समझने के लिए हमें उसकी मंतिक़, कोनियात और इलाहियात के उन बारीक अबवाब को खोलना होगा जो सदियों तक आम नज़रों से पोशीदा रहे। एपिकोरस ने सच्चाई को जांचने के लिए एक मुकम्मल निज़ाम वज़ा किया जिसे कैनन या कानून हकीकत कहा जाता है। इसके नज़दीक इंसानी हसियात कभी झूठ नहीं बोलती। जब हम किसी चीज़ को महसूस करते हैं तो वो खाम माल हमेशा सच्चा होता है। गलती सिर्फ तब जन्म लेती है जब हमारा जहन इन मुशाहिदात की गलत तशरीह करता है। इसी तरह उसने प्रोलैप्सिस यानी जहनी नक्शों का तसव्वुर पेश किया जो बार बार के तजुर्बात से हमारे जहन में बैठ जाते हैं और हमें चीज़ों को पहचानने में मदद देते हैं। लज्जत और तकलीफ को उसने महज जज्बात नहीं बल्कि फितरत का कुतुबनमा करार दिया, जो हमें बताता है कि कौन सा रास्ता हमारी बका के लिए दुरुस्त है और कौन सा नुकसानदेह। कायनात की वुसअतों के बारे में एपिकोरस के ख्यालात आज की जदीद फल्कियात से हैरत अंगेज मुताबिकत रखते हैं। उसने एक सादा मगर काटदार दलील से साबित किया कि कायनात लामहदूद है। अगर कायनात का कोई किनारा होता तो उसके पीछे भी कुछ न कुछ होना ज़रूरी था। उसने 2300 साल पहले ये इनकलाबी पेशगोई की कि मादा और खला की इस लामुतनाही वुसअत में हमारी ज़मीन की तरह लाखों दुनियाएं और करोड़ों सितारे मौजूद हो सकते हैं जहां ज़िंदगी का वजूद मुमकिन है। इस कायनात को किसी खालिक या मेमार ने नहीं बनाया, बल्कि ये मादा हमेशा से मौजूद है और हमेशा रहेगा, जो मुसलसल बनने और बिगड़ने के अमल से गुजरता रहता है। इसके नज़दीक कायनात मोजज़ों पर नहीं बल्कि अटल तबीयाती कवानीन पर चलती है जिन्हें इंसानी अक्ल से समझना मुमकिन है। इलाहियात के बाब में एपिकोरस ने देवताओं के तसव्वुर को एक बिल्कुल नया रुख दिया। उसने कहा कि देवता मौजूद तो हैं, लेकिन वो हमारी दुनिया के दुखों और झगड़ों से मुकम्मल तौर पर बेनियाज हैं। वो कायनात के दरमियान मौजूद पुरसुकून खला, जिसे मेटाकॉस्मिया कहा जाता है, वहां अब्दी सुकून में मगन है। एक कामिल वजूद कभी गुस्सा नहीं करता और ना ही वो किसी को सजा देने की फिक्र में अपना सुकून बर्बाद करता है। एपिकोरस ने मजहब के इस खौफनाक तसव्वुर को जड़ से उखाड़ दिया कि देवता इंसानों की दुआएं सुनकर मुदाखलत करते हैं या अजाब नाजिल करते हैं। इसके नज़दीक देवताओं का वजूद हमारे लिए सिर्फ एक मिसाली नमूना है ताकि हम उनके अबदी सुकून को देखकर अपनी ज़िंदगी में भी वैसा ही सुकून पैदा करने की कोशिश करें। इखलाकियात के मैदान में एपिकोरस ने लज्जत की दो अहम किस्में बयान की। एक, हर की लज्जत जो किसी ख्वाहिश के पूरा होने पर आर्जी तौर पर मिलती है, और दूसरी पायदार लज्जत जो जिस्म में दर्द और जहन में परेशानी की अदम मौजूदगी का नाम है। इसने सिखाया कि हकीकी खुशी नई लज्जतों को जमा करने में नहीं बल्कि बेचैनी को ख़त्म करने में है। खुद मुख्तारी या आटार्की इसके फ़लसफ़े का निचोड़ था, जिसका मतलब ये है कि जो शख्स अपनी ज़रूरतों को महदूद कर लेता है और दूसरों का मोहताज नहीं रहता, वही असल में आज़ाद और खुश है। सादगी इसके लिए महरूमी नहीं बल्कि एक शऊरी इंतखाब था ताकि इंसान किसी भी बैरूनी बहरान से मुतासिर हुए बगैर अपनी ज़िंदगी का मालिक खुद बन सके। तमद्दुन और इंसानी तारीख़ के बारे में एपिकोरस का नज़रिया सरासर इर्तकाई और मादी था। उसने किसी सुनहरी दौर या आसमानी तोहफ़ों के अफसाने को तस्लीम करने से इनकार कर दिया। उसके नज़दीक आग की दरियाफ्त, ज़बान का इर्तिका और समाजी बस्तियों का क़याम इंसान की अपनी अकल, ज़रूरत और फितरत की नकल का नतीजा था। इसी तरह
इंसाफ को उसने कोई आसमानी सच्चाई नहीं बल्कि एक समाजी मुआहदा करार दिया। ये मुआहदा इंसानों ने इसलिए किया ताकि वो एक दूसरे को नुकसान ना पहुंचाएं और अमन के साथ रह सकें। इंसाफ की बुनियाद बाहमी मफाद पर है। अगर कोई कानून माशरे के लिए फ़ायदेमंद नहीं रहता तो वो इंसाफ के ज़ुमरे से भी निकल जाता है। एपिकोरस के इस अजीम इल्मी वर्से की वापसी की कहानी किसी मौजज़े से कम नहीं। 79 में वेसुवियस के आतिशविशान ने हरकुलिनियम के जिस शाहाना महल को दफन किया था, वहां एपिक्यूरियन फ़लसफ़े का एक बहुत बड़ा कुतुब खाना मौजूद था। सदियों तक ये स्क्रोल्स जले हुए कोयले की मानिंद पड़े रहे, लेकिन आज 21वीं सदी में मसनूई ज़हानत और एक्स-रे टेक्नोलॉजी की मदद से इन जली हुई तहों में छिपी हुई तहरीरों को खोले बगैर पढ़ा जा रहा है। ये जला हुआ कुतुब खाना आज दोबारा बोल रहा है और वो सच्चाई सामने ला रहा है जिसे मिटाने की हर मुमकिन कोशिश की गई थी। एपिकोरस का पैगाम आज के हंगामा खेज दौर में पहले से ज़्यादा अहम है। हक़ाइक़ की तलाश, सच्चाई की पहचान और तवहुम परस्ती के अंधेरों से निकलकर अक्ल की रोशनी में जीना ही इंसानी निजात का वाहिद रास्ता है। ईस्टर्न टाइम्स न्यूज़ का मिशन भी यही है कि तारीख के इन छुपे हुए औराक और इल्मी खजानों को आपके सामने लाया जाए। दुनिया कार्ल मार्क्स को एक इनकलाबी मईशतदान और इश्तराकियत के बानी के तौर पर जानती है, लेकिन बहुत कम लोग इस हकीकत से वाकिफ हैं कि मार्क्स की फिक्री इमारत की पहली ईंट कदीम यूनानी फ़लसफ़ी एपिक्यूरस ने रखी थी। 1841 में एक नौजवान कार्ल मार्क्स ने अपने डॉक्टरेट का मकाला किसी जदीद मुआशी मसले पर नहीं बल्कि एपिकोरस के कुदरती फ़लसफ़े पर लिखा था। मार्क्स एपिक्यूरस की वारफ्तगी में इस हद तक मुब्तला थे कि उन्होंने इसे कदीम यूनान का सबसे बड़ा रोशन ख्याल मुफक्किर करार दिया। मार्क्स को एपिकोरस के एटमी नज़रिए में मौजूद एक छोटी सी मगर इनकलाबी तफसील ने मशहूर कर दिया था, जिसे एटमी मोड़ या स्वर्व कहा जाता है। जहां दूसरे फ़लसफ़ी एटमों को मशीन की तरह गिरता हुआ देखते थे, वहां एपिक्यूरस ने उनमें एक खुदमुख्तार हरकत देखी। मार्क्स के लिए ये सिर्फ फिजिक्स नहीं थी, बल्कि ये मादी कायनात के अंदर इंसानी इख्तियार और इनफरादी आज़ादी का पहला ऐलान था। मार्क्स की नज़र में एपिकोरस वो हीरो था जिसने इंसानी जहन को मजहबी खौफ और तकदीर परस्ती की जंजीरों से आज़ाद किया। एपिकोरस के मादी फ़लसफ़े ने ही मार्क्स को वो बुनियाद फराहम की जिस पर आगे चलकर उन्होंने तारीख़ी मादियत का अजीम नज़रिया तामीर किया। मार्क्स ने सीखा कि अगर एटम अपनी हरकत में आज़ाद हो सकते हैं तो इंसान भी अपनी तकदीर बदलने और समाज में इनकलाब लाने की ताकत रखता है। आज जब हम मार्क्स के इनकलाबी नज़रियात को पढ़ते हैं तो दरअसल हम उस बाग की गूंज सुन रहे होते हैं जो एपिकोरस ने सदियों पहले एथेंस में आबाद किया था। आज हमारे समाज में फ़लसफ़े, साइंस और समाजी उलूम का ज़वाल कोई एक दिन में रोनुमा होने वाला वाक़या नहीं है। इसे बाकायदा मंसूबाबंदी के साथ ज़वाल पजीर किया गया है। पाकिस्तान के इल्मी उफ़क़ पर छाई हुई ये फ़िक्री खामोशी कोई मामूली वाक़या नहीं, बल्कि एक ऐसे तहज़ीबी ज़वाल का नौहा है जिसने फ़लसफ़े की बसात लपेटकर हमें तहम्मुम परस्ती और फ़िक्री मरूबियत के दोराहे पर ला खड़ा किया है। आज जब हम अपने तालीमी इदारों में फ़लसफ़े की ज़बू हाली और साइंसी उलूम से भरती जाने वाली दानिस्ता दुश्मनी का मुशाहिदा करते हैं तो हमें कदीम यूनान का वो बाग याद आता है जहां एपिक्यूरस ने इंसानी जहन को खौफ की जंजीरों से आज़ाद करने का अज़्म किया था। पाकिस्तान में फ़लसफ़े की तालीम का दम तोड़ना दरअसल इस एटेरेक्सिया या क़ल्बी सुकून के ख़ात्मे का पेशखेमा है जो सिर्फ़ हक़ाइक़ की खोज और अक़ल के इस्तेमाल से हासिल होता है। हमने अपनी नौजवान नस्ल से वो कैनन या सच्चाई को जांचने का वो पैमाना छीन लिया है जिसके बगैर मुआशरे अंधे अकायद की भट्टी में ईंधन बन जाते हैं। एपिकोरस ने सिखाया था कि कायनात मौजज़ों की मोहताज नहीं बल्कि अटल मादी कवानीन पर चलती है, मगर हमारे यहाँ साइंसी उलूम को एक ख़तरे के तौर पर देखा जाता है। जब हम एटमी नज़रिए और मादी हक़ाइक़ का इनकार करते हैं तो हम दरअसल इस फ़िक्री रोशनी को बुझाते हैं जो तवहुम परस्ती के अंधेरों को चाक कर सकती है। साइंसी उलूम से ये दुश्मनी महज तासुब नहीं बल्कि इस खौफ का तसलसल है जिसके खिलाफ एपिकोरस ने ताहयात जंग लड़ी। एक ऐसा मुआशरा जो कुदरती मज़ाहिर की साइंसी तशरीह से डरता हो वो कभी इस ज़हनी आज़ादी को हासिल नहीं कर सकता जिसे एपिकोरस ने इंसानी निजात की पहली शर्त करार दिया था।
ہم نے اپنی جامعات کو ڈگریوں کی فیکٹریوں میں تو بدل دیا، لیکن وہ باغ نہ بنا سکے جہاں سوال پوچھنا گناہ نہیں بلکہ عبادت سمجھا جاتا۔ دوسری جانب ایک طبقہ وہ ہے جو روشن خیالی اور ترقی پسند سوچ کا لبادہ اوڑھ کر مغرب کی فکری مروبیت میں اس حد تک غرق ہو چکا ہے کہ اس کی اپنی جڑیں کھوکھلی ہو چکی ہیں۔ ایپیکورس کا فلسفہ ہمیں اٹارکی یعنی خود مختاری کا سبق دیتا ہے، جو ہمیں سکھاتا ہے کہ حقیقی علم وہی ہے جو آپ کی اپنی مٹی اور عقل سے جنم لے۔ روشن خیالی کا مطلب مغرب کی اندھی تقلید یا ان کے فکری فضلات کو چبانا نہیں، بلکہ اپنے حالات کا ادراک کرتے ہوئے ایک آزاد طرز فکر اختیار کرنا ہے۔ ترقی پسندی کے نام پر جو بونے ذہن آج ہمارے علمی حلقوں پر قابض ہیں، وہ ایپیکورس کے سویرو یا اس انفرادی اختیار سے ناواقف ہیں جو کسی بھی بیرونی طاقت کی مرعوبیت سے انکار کرتا ہے۔ یہ لوگ مغرب سے اس طرح مروب ہیں جیسے قدیم یونان کے روایت پسند دیوتاؤں سے مروب تھے، اور اس غلامانہ ذہنیت نے ہمیں ایک نئی قسم کی فکری قید میں ڈال دیا ہے۔ پاکستان میں آج جس فکری بحران کا ہمیں سامنا ہے، اس کا حل ایپیکورس کے اسی 4 گنا علاج میں پوشیدہ ہے جسے ہم نے فراموش کر دیا۔ ہمیں نہ تو فرسودہ توہمات کی غلامی چاہیے اور نہ ہی مغرب کی فکری نقالی۔ ہمیں اس سچائی کی ضرورت ہے جو مشاہدے اور عقل سے برآمد ہوتی ہے۔ جب تک ہم فلسفے کو ایک زندہ جاوید علم کے طور پر اپنے تعلیمی نصاب اور سماجی گفتگو میں واپس نہیں لاتے، ہم اسی طرح فکری ابتری کا شکار رہیں گے۔ روشن خیالی کا دعویٰ تبھی سچا ہو سکتا ہے جب وہ ہمیں ہر قسم کے خوف، چاہے وہ غیبی ہو یا مغربی مرعوبیت کا پیدا کردہ، اس سے نجات دلا کر ایک پرسکون اور خود مختار ذہن عطا کرے۔ ایسٹرن ٹائمز نیوز حقائق کی اسی کھوج اور سچائی کی پہچان کا نام ہے، تاکہ ہم مل کر اس باغ کو دوبارہ آباد کر سکیں جہاں علم کا مقصد صرف معلومات کا جمع کرنا نہیں بلکہ انسان کو حقیقت میں آزاد کرنا ہو۔